मरा अरे मरे मरे गया शरीर आशा तृष्णा ना मरी कह गए दास कबीर। सरकार ई माटी के शरीर माटी में एक दिन मिल जाए। धन संपत्ति महल अटारी ये जितना जो गोले बन सब ये कहीं है रह जाए। जितना सरकार है माटी के मकान पर गुमान बा, घमंड कितना बा, अहंकार कितना बा। तो देखता र सपना हो जही तू सपना, अरे देखता र सपना हो जही तू सपना। ई माटी के तई माटी के मकान पर गुमान बाट कितना, माटी के मकान पर गुमान बाट कितना, ये माटी के मकान पर गुमान बाट कितना। देखता र सपना हो जई तू सपना, देखता र सपना हो जई तू सपना, देखता र सपना हो जई तू सपना। ई माटी के मकान पर गुमान बाट कितना, कवि जी और लिखनी अरे रहल नहीं जग में घर ढह गईल के तना, अरे रहल नहीं जग में घर ढह गईल के तना। ई माटी के मकान पर गुमान बाट इतना। चलिए आई भक्त शिरोमणि सुरेश शर्मा जी के तरफ से 151 रुपए के दाने हनुमान जी के दरबार में पहुंचल। हनुमान जी से विनती रही, प्रार्थना रही कि मैं के दिन दुना रात चौगुना बनौल रही, ऐसे कि सवेरे से छुपल अब के आवत नहीं। लेकिन बड़ा सुंदर बात करिए कि घर छवा जाए तो चूहे के ना चाहिए, घर अरे छवा जाए तो छुए के ना चाहिए, दूसरा के सामान बिना पूछले छुए के ना चाहिए। अपना अपना कर्म के हिसाब से मिले है भगत जी, दूसरा के नीमन सामान देख के मुँह के ना चाहिए। मान तभी सरकार है बड़ा रुआ लगे जवानी चढ़ल बा, सरकार बंदूक उठा के रुआ राज करतनी, लाठी उठा के रुआ राज करतनी। लेकिन जहिया ई शरीरिया थक जाई दौरे पर सब कुछ करे में जहिया बूढ़ा जाई शरीरिया दूलात कोई मारियो को चली तो बाप रे बाप शक्ति रहे तब न लड़े। कवि जी कहनी अरे मन ली उठा के तू बंदूक राज करब, आई बुढ़ापा तो टोटा कैसे भरब। अरे मन ली उठा के तू बंदूक राज करब, आई बुढ़ापा तो टोटा कैसे भरब। कौन टोटा? वह टोटा भइल बंदूकवा के टोटा जौन भरत नहीं जवानी में, लेकिन बुढ़ा गेला के बाद में उ टोटवा ना भराइया ना खिपुआ दबाई ना दबाई। पाप नाही पीछा छोड़ी पाप कर बजेतना, अरे पाप नाही पीछा छोड़ी पाप कर बजेतना। ई माटी के मकान पर गुमान बात इतना।
तो लूट पाट चोरी झूठ 4 दिन के खेला भोगे वाला राजी भोगी जइब तू अकेला। भोगदार चोरी भगवान राज भोगी जइब तू अकेला। सरकारे हई धन संपत्ति लूट मार चोटी चोरी चकारी करके जगह भी गोटा कइले बनी कहेला कि हमरा बबुआ राज करी है। लेकिन ये मेरे का बबुआ बालक बाबू 4 लाख सवेरे या 4 लाख बिहनई या 4 लाख दोपहर में और सेवा होता माई बाप के। आहा उहे धन खातिरा मर जाए सरकार कुछ खाली लेके ना जाए। अरे लूट पाट चोरी झूठ 4 दिन के खेला। चली रीति कृति कुमारी के तरफ से रामे रौद हमरा बुझाता ये बताई लगा कि बेलवा गांव में खाली 10 टकिए 20 टकिए चलेला हैं। चली वहां के तरफ से 21 रुपए के दान हनुमान जी के दरबार में पहुंचल। लेकिन बड़ा सुंदर बात कहलिए कि जवना गछिया में पानी पटौला तो अपना हाथे कटावल महापाप हो। आ दुख के दरिया में जवन इंसान अगर डूबत होके उ मनई के सटावल महापाप हो। अरे समय होके तो धर्म के नाम पर खर्चा करी भगवान के नाम पर खर्चा करी हो ऑर्केस्ट्रा नाच में लुटावल महापाप हो। तो सुरेश जी के घर में पर पहुनी लोग पहुंचल बटे। हाँ तो ईमानदारी से मकसूद सही नहीं करे के। तो लूट पाट चोरी झूठ 4 दिन के खेला भोगे वाला राज भोगी जइब तू अकेला। छोड़ दिहल बाड़े काहे राम नाम जपना। अरे छोड़ दिहल बाड़ो काहे राम नाम जपना। ई माटी के मकान पर गुमान बाटे इतना। चलिए आई जगह करता महोदय जी। सुरेश शर्मा जी के तरफ से 102 रुपए के दान ये हनुमान जी के दरबार में पहुंचल। हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि मैं हर मनोकामना पूरा करत रही। लेकिन बड़ा सुंदर बात कहनी कि फूटते किरनिया लाल होला फूटते किरनिया लाल होला। अरे आदमी के चले के अपन अपन चाल होला। बोलही के बात सोच समझ के बोलिए बेलवा गांव में काहे से कि बोलल के जीव के काल होला। बोल की केहू के ताकल जिंदगी संवार देला आ केहू के ताकल चढ़ा देला फांसी केहू के ताकल पहुंचा देला काशी। आ हम कहीं रहुआ और ताक देने साड़ू भाई तरा और कुर्ता लेना बाची। चलते चलते कभी जी बताओनी तो माटी के देहिया माटी में मिल जाई मुआला के बाद भी जमाना गोरियाई। माटी में मिल जाए मुआला के बाद में जमाना गोरियाई। ए सरकार अगर हुआ अच्छा कर्म करके जाता नहीं तो मर गई के बाद में भी रहुआ नाम के लोग जपना करी पछताई की फलवा बड़ी अच्छा आदमी रलक मर गई। लेकिन सरकार खराब करके जाए लेकिन खराब करके जाए तो मर गई के बाद में लोग गरियाई कि अच्छा भइल मर गई एगो बलाए भाग हो। माटी के देहिया माटी में मिल जाई मुआला के बाद भी जमाना गोरियाई। माटी के देहिया माटी में मिल जाई मुआला के बाद में जमाना गोरियाई। काम आई केहू ना पराया यौरी अपना। काम आई केहू ना पराया यौरी अपना। ई माटी के मकान पर गुमान बाटे एतना। माटी के मकान पर गुमान बाटे एतना।
सपना हो जइब तू सपना हमार सपना हो जाइब तू सपना माटी के मकान पर गुमान बाटे एतना प्रेम से बोली सांचे दरबार की भक्त और भगवान की चलिए सरकार हनुमान जी महाराज के पूंछ में कपड़ा लपटाए लगल और तेल पटावल हो गए जय हो हैली पैसा चलिए राम बाबू शर्मा जी की तरफ से 31 रुपए के दान शशि भूषण शाह जी की तरफ से 15 रुपए के दान हनुमान जी के दरबार में पहुंचल कहिया खुदरा करावल गइल रहता ना कश्मीर से आइल बाटे लेकिन बड़ा सुंदर बात करनी है बड़ा सुंदर बात करनी कि जब घर ही में सामान बता किन के का होई का हो आ जवन बिना मंगले मिल जाता उ छीन के का होई जिए के आस नहीं खे त दिल का होई आ जेकरा मिठाई खाए के आदत बा ओकरा नमकीन का होई मिठाई खैला के बाद कॉल बाकी बंदूक के गोली गोली बंदूक के गोली आ दुश्मन के बोली गोली बंदूक के गोली आ दुश्मन के बोली बोली। और स्टेशन पर के बैठल पटीदार के बैठल ना सहला जय हो जय हो हाँ। आरो कटाए लगला हनुमान जी के पूछ में देखी आगी लागी लगा दहल गई सरकार लंका के घर घर से कपड़ा और तेल आ गई हनुमान जी के पूछ में लपेट दहल गई लेकिन दूगो घर से ना आई रहे सरकार एगो कुंभकर्ण के घर से एगो विभीषण जी के घर से बाकी लंका के सब घर से आई रहे देखी हनुमान जी के पूछ में आगी लगा दहल गई हनुमान जी महाराज उलटी पलटी लंका सब जारी देखी कैसे आगी लगावत तनी सोना में तो राम जी के दूत बार आरी राम जी के दूत बार पीरा बोल बनवा जरा वे लगले हो तो जरा वे लगले हो लंका अंजनी ललनवा लगले हो लंका अंजनी ललनवा लगले हो लंका अंजनी ललनवा राम जी के दूत बार राम जी के दूत बार पीरा बोल बनवा जरा भी लगले हो जरा भी लगले हो लंका अंजनी ललनवा क्या बात है देखिए हनुमान जी महाराज सोना के साथे साथे काका जरा बतन कथी आरी अनजरे धन जरे जरला मकनवा अनजरे धन जरे जरला मकनवा आरी राम जी के दूत बार पीर बोलवा नवा तो सुनवा के लंका जोर चलिए आई भक्त शिरोमणि एगो माता जी के तरफ से 11 रुपए के दान सोनवा की लंका जोर आर घीव की समनवा
त जरा भी लगले हो लंका अंजनी ललनवा राम जी के दूत बार राम जी के दूत बार बीरा बोल बनवा जरा भी लगले हो लंका अंजनी ललनवा मंगल मूर्ति मारुत नंदन सकल मंगल मूर्ति ए तब लगे हृदय बसत कलनाना ए अस कहे करत दंडवत देखा ए दीनी वचन सुने प्रभु मन भावा ए अनुज सहित मिलत गबय खादे ए कहू लंके से सहित परिवार फल मंडली बसहूँ दिनों राती ए मैं जानहूँ तुम हर सब रीति ए बरबल वासे नरक करता ए अब पद देखी कुशल रघुराया हे मंगल मूर्ति मारुति नंदन तब लगी कुशल न जीव कहूँ सपने हूँ मन विश्राम जब लगी भजत न राम कहूँ मंगल मूर्ति मारुति नंदन तब लगी नाना ये जब लगे वसत रघुनाथ चाप सहाय कट ममता तरुण तमी अंधियारी तब लगे वसत जीवन मन माही हे अब मैं कुशल मिटे भय भारे तुम्हारे तुम कृपाल जा पर अनुकूल हे मैं निश्चर अति अधम स्वभाव जासी रूप मुनि म्यान नयावा मंगल मूर्ति माउत नंदन अहो भाग्य मम अमित यति राम कृपा सुख पूंज हरि बोल। चलिए प्रकार से हनुमान जी महाराज उलटी पलटी लंका सब जारी लंका में आगी लगा के पूछ की आगी बुझावे खातिर समुद्र में कूदनी आप पूछ की आगी बुझा के आके माई सीता के लगे खड़ा भइल माई सीता से कहनी कि हे माता अरवा कोनो प्रकार के चिंता मत करी बहुत जल्दी भगवान राम लंका में आए अब हम रामादल में जातनी जैसे भगवान राम हमरा के अंगूठी निशानी देले रहनी हो वैसा ही कोनो रुआ हमरे के चिन्ह दे जिससे भगवान समझ जाए कि हम रुआ से मिल ले बनी हनुमान जी महाराज के चूड़ामणि निकाल के माई सीता दहली हनुमान जी महाराज चलल बड़े रामादल में इन्हें भगवान राम हनुमान जी से पूछे तनी कि ए हनुमान तू लंका में गिरी हो त लंका के हाल चाल सुनाबो अरे लंका में सीता को वो हमरा के याद करेली कि ना करेली नाम बतावल जाओ गुप्त दान में नाम बताई ना चलिए गुप्त दान महादान होला चलिए वहां की तरफ से 51 रुपए के दान हनुमान जी के दरबार में पहुंचल हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि वहां के हर मनोकामना पूरा करत रहे चलिए सरकार एगो भजन एगो माई दुखियारी माई जिकरा 4 गो बेटा बालो आ 4 गो बेटा कोनो काम के नहीं थे उहे माई सरकार उ 4 बेटा की सरकार कितना परिश्रम से जन्म दे के पढ़ा लिखा के सयान करके जवान करके लेकिन उ 4 गो बेटा से एगो माई के पेट नहीं के भरत कैसे ये भजन में मिली
अरे चार गो के पोस देली दूधवा पियाई के जय हो अरे चार गो के पोस देली दूधवा पियाई के तो चार गो से पे चली नगीना शाह केसरी वहां के तरफ से 51 रुपए के दान हनुमान जी के दरबार में पहुंचल। जय हो लेकिन बड़ा सुंदर बात कहनी कि जग के था लगला पत्ता के बिगइले पर कहल बा कि जग के था लगला पत्ता के बिगइले पर नाम बोलो चलिए बबलू कुमार के तरफ से 31 रुपए के दान हनुमान जी के दरबार में पहुंचल। केकर बेटा हुआ पापा का नाम कथी है? अच्छा बड़ा सुंदर बबुआ बा बड़ा सुंदर नाम बा। सरकार नाम सुन के मियाज धन हो गई जितना मुड़ी पर पाप चढ़ लगा सब पाप उतर गई ई सब नु नाम हो। अरे कलयुग में माई बहन लोग नामो धरता है बताई तो बबुआ लोग के चुन चुन के नाम धराता सब यूरिया के कमी न हो। बबुआ लोग के हमारा नाम धरता टिंकू बा चिंटू बा पिंटू बा रिंकू बा ये जानता नहीं के कर नाम हो सब अंग्रेजन के पीलन के नाम हो। बताई तो अरे नाम हो के राम जी नाम हो के कृष्णा जी नाम हो के कन्हैया जी नाम हो के शंकर जी हो। आ कहीं बबुआ के नाम धरा जाओ शंकर जी चाहे शंकर। अब बिहने जब बबुआ सयान होके तो माई कहते रे शंकरवा रे तो सरकार देखी देवता लोग के नाम चुन चुन के रखो तो कम से कम बबुए बड़ा तक हम करे के इज्जत से नाम ली। हाँ तो कन्हैया जी नामे धरा जाओ बबुआ से रोज सवेरे शाम भेंटो के पोखरा के घाट पर बंसी लेके हाँ तो नाम धैले न धैले। चलिए है राजेश शर्मा जी के तरफ से 101 रुपये के दान और सुभाष शर्मा जी के तरफ से 101 रुपये के दान। जय हो हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि वहाँ के पैकेटवे में कूलर के फूल गिर जाए हाँ कि यही तरह झरत रहो। लेकिन बड़ा सुंदर बात कहनी कि मर्द होके तो मर्दानगी होके के चाहिए। वाह वाह नाम धरते कृष्णा कुमार के तरफ से आहा। चलिए बबुआ कृष्णा के तरफ से कृष्णा कुमार के तरफ से 11 रुपए के दान। लेकिन बबुआ बड़ा सुंदर बात कहले कि मर्द होके तो मर्दानगी होके के चाहिए और ना घर में सोना ता तंका चांदियो होके के चाहिए। गोर भइल कोनो लमहर बात ना हो काहे से कि सांवरे होके तो कहा तनका मुंह के पानी होके के चाहिए। माई कहतरी दुखियारी माई अरे चार गो के पोसी देली दूधवा पियाई के तो चार गो से पेट नहीं अरे चार गो से पेट नहीं और एगो माई के चार गो से पेट नहीं और एगो माई के चार गो से पेट नहीं और चार गो के पोसी देली दूधवा पियाई के अरे चार गो के पोसी देली दूधवा पियाई के चार गो के पेट नहीं भर एगो माई के रुको सरकार हुए माई
बबुआ से कहले कि हे बाबू बबुआ हमरा डांड में बड़ी जोर से दर्द हो गइल बा, हो गइल बा जाके बाजार से 2 खोराक दवाई लिए देते तो बड़ा पुण्य के काम होई। होई बबुआ कहले कि चुप, चुप अरे खुदरा पैसा बा नहीं खे तारा दवाई खतरा। लेकिन वह बबुआ जब घर के अंदर जाता रहे मलकिनी खाना खियावत रही बेना डोलावत रही आ कहत रही जी सुनत तनी सेंडिलिया के एगो कांटी छटक गइल बा। छटक गइल हां कितना दिन से कहत नहीं सीवा के लिए दी सीवा के लिए दी, बात नहीं की सुनत अगर जे है मेरा सिया के ना आइल तो खाना पीना सब बंद। बबुआ कहत रहे कि सुना ना अखबार में लपेट के झोरा में धो दियो हां सीवा के लिया दे ना तो लोग देखी तो लाज लगी। हां लाज ना लगी। लेकिन वह बबुआ सरकार मार्केट में चल जाता लो, बाजार में चल जाता लो आ होटल में जाके होटल वाले से कहता लो कि ये करिया प्लास्टिक में पैकिंग करी हो। करी हो सरकार होटल वाले से कहला कि ये करिया प्लास्टिक में पैकिंग करी हो। करी हो आधा किलो रसगुल्ला चाहे 1 किलो रसगुल्ला मिठाई किना जाता आ साइकिल के हैंडल में चाहे मोटरसाइकिल के हैंडल में लटका दो। आ जब बबुआ घर के 10 कदम दूरे रहता तो हॉर्न मारल घंटी मारल स्टार्ट हो जाता। लइकवा बड़ा सा पापा पापा कह के आओ तरह से रसगुल्ला मिठाई लेके जा तरह से। माई बैठल बड़ी दरवाजा पर, माई के कुछो नहीं खेलो, माई के मोतिया बीन छपले बा लेकिन प्लास्टिया कुरकुराता जरूर। जाके बबुआ दाह के मारे अपना मलकिनी से कहत रहा कि सुनत तारू सुनत तारू हो एगो रसगुल्ला में से माइयो के दे दिया वो चीख ली जाए तो बूढ़ा गइल बिया। हाँ मरे के समय भई दुल्हन असला झाड़ के बोलत तरी एगो कहे पूरा ले जाके उनकरे के दे दी। हाँ बड़ा ललुआइल भाई रसगुल्ला खाएला मुंह में दांत तो हिला नहीं का सारा रस चू जाई रसगुल्ला खाई। सरकार ना घर के माई खातर ना बाल बच्चा खातर ना बेटा पतोह खातर झूला के फेंक खादर पर आ गांव के पागल कुकुर खातर बताई देखी सरकार एगो रसगुल्ला माई के देवे की का बात हो गई, पहाड़ टूट के पड़ गई। सरकार उहे माई के माई रे कहल जाला, ये बबुआ माई रे कहले आ ये बबुआ कहीं ससुरारी चल जा आ उ सासू माँ के कहत कि माई रे प्रणाम तो सासू माँ कहन कि कहां से खोज देलवा से भकलो लवा दामाद बताओ एकरा बोलहु के लूर बा। जनता ने दामाद कोई किस्म के होला, कय गो दामाद 3 किस्म के होला। कौन कौन? एगो होला दामाद, एगो होला दमदम, एगो होला दमदोली। तो दमदम के काम जानता नहीं का हो? दमदम के काम हो कि ससुराली चल रही है आ मार्केट में जाके पहले तो भाड़ा पर के जूता, भाड़ा पर के चप्पल, भाड़ा पर के जीन्स, भाड़ा पर के कुर्ता, यहाँ तले भाड़ा पर के मोटरसाइकिलों भी आ सलेंसर खोला जाता आ ससुरारी बबुआ जाता रहे आ 3 बेर रोड में पहले ही गाड़ी घुमावत रहे, चिन्हवा देता रहे कि हाँ फलना के दामाद हो। एगो होला लो दमदोली, तो वो लोग काम जानता नहीं का हो? ससुरारी में 5 महीने में बियाह रही नू तो दूसर के महीना में ससुरारी पहुंच जाई है। ससुरारी के नून तेल सब जोड़ाए लगे तो सास ससुरगता के सास कहन के बबुआ नाम बोलो प्रिंस कुमार। चलिए प्रिंस कुमार की तरफ से 21 रुपए के दान हनुमान जी के दरबार में पहुंचल। कहे कि ए बबुआ तनी यही घरवा देखत रही हम बकरी बेलगा के आवत सुनी ना दुआरो बाहर देम तनी बताई ना दामाद के काम ये हो। सरकार दामाद ओकरे के कहले कि 6 महीना साल भर पर ससुरारी गई आ राते के गइल भोरे उठ के चली हां केहू देखलक त केहू के देखबो ना कइल ओकरा के कहले दामाद। सरकार हुए माई देखी कितना परिश्रम से बबुआ के 9 महीना पेट में लेके अपना पोसेली, बबुआ के जवान करेली, पढ़ा लिखा के सयान करेली। लेकिन वह बबुआ के जब दुल्हन घर में आ जाता रही बबुआ के संस्कार बदल जाता।
तो जवन माई आरे जवन माही पूछे काहे सुखल बा होठ रे वही माई के देता लोगावा दिलावा को चोट रे जब माही पूछे उठ रे ओही माई के देत बालो आत्मा को चोट रे आरे जवन माई पूछे काहे सुखल बा होठ रे वही माई के देता लोगावा दिलावा को चोट रे वही माई के देता लोगवा दिलवा के दूसरे वही माई के देता लोगवा दिलवा को चोट रे बबुआ उहे माई बबुआ के सुखला सुतावेली अपने भीजल पर सुतेली कि बबुआ सुखला सुतियन तो ठीक रही है ठीक रही न तो भीजला अगर बबुआ सुतियन तो सर्दी जुकाम हो जाई हो जाए बबुआ के बुखार लग जाए वाह वाह क्या बात आरे भीजले सुतेली अपने सुखला सुताई के जेनी सुतेली अपने सुखला सुताई के भीजले सुतेली अपने सुतला सुखाई के चार गो से पेट नहीं हर एगो माई के चार गो से पेट नहीं और एगो माई के चार गो से पेट नहीं और एगो माई के चार गो से पेट नहीं जय हो जय हो जय हो घर एगो माई के चार गो से पेट नहीं घर एगो माई के और माई कहले कि ए बाबू जय हो अरे एगो घास टंगवा दी तनी वो आम के दाढ़ी टूट के ऊपर डाल दिया एगो हरियर चीज लिया के पर टांग दिलंगा तनी यहाँ के कान में घुसत रहे कोई बेरा से परेशान बनी तो कहेला नो कि दर्द हमरा इतना बा आखी एगो कमर मंगा दिया ओढ़ ले ना जान नहीं काती एगो मुसहरी लिया के वही पर टांग दी हाँ बाप रे बाबू हौसला नु तो बुझाला कि कहीं भूकंप होके वाला बा हाँ बुझला आपके मारकरी बोर के बुटाइल बा आहा माई के चार गो से पेट नहीं घर एगो माई के ए, तो आचारा ओढ़ा के माई दूधावा पियवली याद कर बाबू तोहर के गोदी में खेलवली आज कर बाबू तोके गोदी में खेलवली आज कर बाबू तोके गोदी में खेलवली आरे आचारा ओढ़ा के माई ए चली गुड्डू बैठा जी के माता जी के तरफ से 22 रुपए के दान हनुमान जी के दरबार में पहुंचल जय हो जय हो बड़ा सुंदर बात करिए बड़ा सुंदर बात करने की आगी का जनता की नया घर छवाइल बा छवाइल बा आगी अरे का जनता की नया घर छवाइल बा छवाइल बा तो बिलाई का जनतिया यहाँ महंगा दही टंगाइल बा टंगाइल बा बिलाई अरे का जनतिया की यहाँ महंगा दही टंगाइल बा टंगाइल बा तो कुकुर का जनत रहिया देवता के अंगरासन कढ़ाइल बा टंगाइल बा कुकुर अरे का जनत रे यहाँ देवता के अंगरासन कढ़ाइल बा टंगाइल बा तो गधा का जनत रे हमारा ऊपर कितना बोझ लदाइल बा जय हो प्रेम से बोली साची दरबार की जय माई कहतरी अरे आचारा ओढ़ा के माई दूधावा पियवली याद कर बाबू तोह के गोदी में खेलवली आज कर बाबू
बाबू तो के गोदी में खिलौनी आज मोर बाबू तो के गोदी में खिलौनी दिन से भोजपुरिया कहे अरे भजन की गाई के पांडे दिनेश कहे तो भजन के गाई के चार गो से पेट नहीं भरे एगो माई के चार गो के पोसी देली दूधवा पियाई के दूधवा पियाई के चार गो से पेट नहीं भरे एगो माई के हे मंगल मूर्ति मारुति नंदन सकल मंगल मूल हे